بسم الله الرحمن الرحيم अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुहतरम नाज़रीन अस्सलामु अलैकुम। मुहतरम नाज़रीन, काफ़ी अरसे खां बाद हिकु दफ़े ॿीहर अवांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। अॼु असांजी गुफ़्तगू जो उनवान आहे ख़ुदावंद मुतआल जा सिफ़ात। उहे सिफ़ात उन्हनि मंझां कुझु जेके सिफ़ात ज़ात जे नाले सां मशहूरु आहिनि ऐं कुझु सिफ़ात फ़िअल जे नाले सां मशहूरु आहिनि। इहे सिफ़ात आम ऐं एतिरा त वाज़े आहिनि जो असां वटि नंढनि ॿारनि खे बि इहे यादि कराया था वञनि, लेकिन इन सिफ़ात में ॿ हिकिड़ा इश्तिबाह या आहिनि या खणी चइजनि अहिड़ियूं ॿ ॻाल्हियूं आहिनि जिन्हनि ॾांहुं उमूमन तवजो नथी ॾिनी वञे ऐं अक्सर जेके इन शइ में ग़लती करे था वेहनि। अॼु आउं कोशिशि कंदुसि त उहे ॿ शयूं अवां जॻहियूं वाज़े करियां। सिफ़ात में जेके सिफ़ात ज़ात जे लाइ आहिनि, मिसाल समीउन, बसीर, हकीम, क़ादिर, अज़ीज़, हई, क़य्यूम, वाहिद, क़दीम, इहे सिफ़ात ज़ात आहिनि। हाणे इन्हनि मां मुराद छा समी मां मुराद इहो आहे त ख़ुदा ॿुधण वारो आहे या इन मां मुराद कुझु ॿियो आहे? अक्सर असां वटि इहो ॿुधायो थो वञे त समी मां मुराद ख़ुदा ॿुधण वारो आहे ऐं ख़ुदा ॾिसण वारो आहे, ख़ुदा क़ादिर आहे। हाणे असुल इहे ॿुधाया था वञनि। असुल में जेके हिन शेख सदूक अलैहिर्रहमा पंहिंजे किताब एतिक़ादात में जेका आहे इन शइ खे वाज़े कंदे पंहिंजे एतिक़ाद शिया अक़ाइद खे बयानु कंदे फरमाइनि था त इन्हनि मां मुराद सिर्फ़ु इहे जेके हिन ऐन ज़ात जेके सिफ़तूं न आहिनि असांजी मुराद सिफ़तुनि मां मुराद यानी इन्हनि सिफ़ात जी जेका ज़िद आहे उन ज़िद जी नफ़ी कई वञे। मिसाल वाज़े कयां, जीअं ख़ुदा जे लक़बनि मंझां समीउन यानी ॿुधण वारो। हाणे इन मां इहो न आहे त ख़ुदा ॿुधण वारो, माना इन मां इहा आहे त जेके बि हिन काइनात में आवाज़ आहिनि उन्हनि तमामु आवाज़नि खां ख़ुदा नावाकिफ़ कोन्हे को। ख़ुदा हर आवाज़ुनि खे ॼाणींदड़ आहे। छो अगरि असां चवंदासीं ख़ुदा ॿुधण वारो आहे त ॿुधण जे लाइ किन के आले जी किन के शइ ॾांहुं एहतियाज ॾींदो ऐं एहतियाज खां ख़ुदावंद मुताल छा आहे, पाक व मुनज़्ज़ह आहे। लिहाज़ा जेके सिफ़ात सुबूतिया आहिनि ऐं जेके ऐन ज़ात लाइ आहिनि उन मां मुराद इहो आहे त इन सिफ़ात जी जेका ज़िद हूंदी आहे ख़ुदा उन ज़िद माना उन ज़िद जी नफ़ी कई वञे ऐं चयो वञे त इन्हनि खां ख़ुदा पाक आहे। जीअं मिसाल तव्हांजे अॻियो पेश कयोसीं त समीउन यानी ख़ुदा हर आवाज़ खां नावाकिफ़ कोन्हे को। ऐं मिसाल जे बसीर आहे त इन मां छा कंदासीं, जेके ॾिसण वारियूं शयूं आहिनि हर ॾिसण वारी शइ खां ख़ुदा नावाकिफ़ कोन्हे, हर शइ खां ख़ुदा मुताल आगाही रखे थो। हिकु इहा शइ थी, यानी इहे शयूं जेके आहिनि इन्हनि जी नफ़ी कई वई आहे, इन जी ज़िद जी नफ़ी। ॿिया जेके हिन फ़िअल सां तालुक़ रखनि था, मिसाल ख़ालिक आहे, फ़ाइल आहे, मुरीद आहे, राज़ियुन आहे, इहे जेके अफ़ाल आहिनि, राज़िक आहे। हाणे इन्हनि अफ़ालनि मां वरी छा मुराद आहे? इन्हनि अफ़ालनि मां असांजो मुराद इहो आहे इहे जेके बि जेके ख़ुदावंद मुताल लाइ जेके इहे अफ़ाल आहिनि असां चवंदासीं त ख़ुदावंद मुताल इन सिफ़तनि में हमेशह इन हालत में कोन्हे। पहिरीं जेके सिफ़त आहिनि जेके ऐन ज़ात लाइ आहिनि उन्हनि लाइ आहे त ख़ुदा इन सिफ़तनि जी जेका ज़िद आहिनि उन ज़िद जी नफ़ी कई वञे ऐं जेके सिफ़ात फ़ेल आहिनि उन्हनि जे लाइ इहो आहे इहे जेके फ़ेलनि जा सिफ़ात आहिनि असांजो अक़ीदो इहो आहे त इहे हमेशह ख़ुदावंद मुताल जी ज़ात में पाता नथा वञनि। छो जो इहे फ़ेल ऐं हादिस आहिनि ऐं इन्हनि शयुनि खां ख़ुदावंद मुताल जेका आहे निस्बत ॾियणु दुरुस्त न आहे। लिहाज़ा असां चवंदासीं त इन्हनि सिफ़ातुनि जेके आहिनि ख़ुदावंद मुताल में हमेशह पातियूं वञनि, ईअं असांजो अक़ीदो कोन्हे को। छो उन्हनि सिफ़तनि जंहिंमें पहिरें बि असां उन्हनि सिफ़तनि में जेका आहे उनजी ज़िद जी नफ़ी जा कयूं ऐं हिननि सिफ़तनि में बि जेके बाद में बयानु कया आहिनि जेके फ़ेल सां तालुक़ रखनि था, असां चवंदा ख़ुदावंद मुताल में हमेशह नथा पाता वञनि, लेकिन जंहिं वक़्तु ख़ुदावंद मुताल इन शयुनि खे में मशगूल आहे उन्हनि वक़्तु इहे शयूं पातियूं थी वञनि। छो जो इहे सभु शयूं जेके चाहे सिफ़ात फ़ेली हुजनि या सिफ़ात ऐन ज़ात हुजनि, इहे सभु जा सभु सिफ़तूं आहिनि। ऐं नहजुल बलागा में
अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम वाज़े फरमायो त अल्लज़ी लैस लिसिफ़तिही हद्दुन महदूद, त खुदावंद मुताल खे इन सिफ़ात जे हद में महदूद नथो करे सघिजे। या अॻिते हली इन खुतबे में अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम फरमाइनि था व कमाल तौहीदिही अल इख़लासु लहू, तौहीद जो कमाल इहो आहे त उन में छा हुजे, खुदावंद मुताल जे लाइ जेका आहे इख़लास हुजे। ऐं कमाल इख़लास छा आहे, व कमालुल इख़लास लहू नफ़ियु सिफ़ात अनहु, ऐं कमाल इख़लास इहा आहे त खुदावंद मुताल जे लाइ जेकी बि सिफ़ात आहिनि इन्हनि सिफ़ातनि जी नफ़ी कई वञे। लिहाज़ा इहे जेके सिफ़तूं आहिनि इहे नथा अची सघूं थी खुदावंद मुताल जे लाइ इहे सिफ़तूं आहिनि। खुदावंद मुताल इन सिफ़तनि खां पाक मुनज़्ज़ह आहे, बल्कि सिफ़ात मां मुराद इहो आहे इहे जेके सिफ़ात ऐन ज़ात आहिनि इन्हनि सिफ़ातनि जी जेका ज़िद आहे उन ज़िद जी नफ़ी कई वञे। ऐं जेके सिफ़ात फ़ेल आहिनि उन्हनि मां मुराद इहो आहे इहे जेके सिफ़ात आहिनि खुदावंद मुताल में हमेशह जे लाइ हुजनि, हमेशह इहे सिफ़ात पाता वञनि। ईअं असांजो अक़ीदो कोन्हे को। जीअं ई शेख सदूक अलैहि रहमा वाज़े जेका इन लाइ फरमाई त इहे जेके सिफ़ात फ़ेल आहिनि ला यजूज़ु अन युक़ाल लम यज़लिल्लाह तआला मौसूफ़न बिहा, हमेशह इहे सिफ़ात खुदावंद मुताल में मौजूदु हुजनि, ईअं चवणु जाइज़ कोन्हे को। यानी ॿियनि हंधि असांजो इहो अक़ीदो कोन्हे को। ऐं जेके हुन सिफ़ातनि जे बारे में बि शेख सदूक अलैहि रहमा जेके सिफ़ात ऐन ज़ात आहिनि उन्हनि लाइ बि वाज़े इहो फरमायो इन्हनि सिफ़ातनि मां मुराद इहो आहे त इहे सिफ़ातनि जी जेका ज़िद आहे उन ज़िद जी नफ़ी कई वञे। लिहाज़ा इन सिफ़ातनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। खुदावंद मुताल जी ज़ात पाक आहे हर सिफ़त खां ऐं हर सिफ़त जी निस्बत खां। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।